पवन श्रद्धा भक्ति की जय। भगवान की जय। इस प्रकार से जब बालक का आत्मा जन्म लेके, त रात के समय वो अंधियारी रात, वाह वाह। एकदम खूब अंधियारी रही रात हा। हाँ। तब ज्यादा महत्व लाइट के होथे। हाँ। अब अंजोर हे त लाइट के कोई महत्व नहीं, दिया चीज के कोई महत्व नहीं। हाँ बाबा। ये संसार में अज्ञान फैले रही। या या। सती प्रथा जग जंवारा भोजली, जीव प्रथा चलत रही जीव बलि हा। अच्छा। ऐसे मानव के मन में अज्ञान हे, तेला दूर करे बर बाबा बालक दास अष्टमी के दिन भादो महीना में जन्म अंधियारी रात। जय हो। का के मसाल लेके? ज्ञान के मसाल। अच्छा। ज्ञान के मसाल जलइस, माटी तेल एकर मसाल नहीं, ज्ञान। या या। जब ज्ञान के मसाल के समीप नीचे में सब आइन, या भैया। मानव जन हा। हाँ बा। तब वाजिब में हाँ। हमर हृदय में अज्ञानता हे, अंधविश्वास ते दूर होइस। वाह, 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 वाह। है ना? हाँ। हमला ये अंधविश्वास रहा हाँ। कि भगवान के पूजा करे से, या या। ओकर नियम व्रत करे से हमला फल मिलही। या भैया। लेकिन सही भगवान कोन हे तउन ला बालक दास बाबा बताइस। या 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 या। जन्म देने वाले, या। साकार शरीर के पैदा करने वाले माता पिता, वाह वाह। प्रतिपाल करने वाले माता पिता हा साकार भगवान। अच्छा। साकार शरीर के देने वाले ही मन भगवान भैया, एकर पूजा कर। वाह भैया। और गुरु हा, हाँ। गुरु निर्गुण ज्ञान के देने वाले। या या गा। एकर सेती गुरु ला निर्गुण भगवान कथे। अच्छा।